यशस्वी भव दीर्घजीवी भव सदा सर्वदा झटक थाउ तोहरी मस्तक मुकुट उठ वत्स उठ हे देवर्षि वत्स আজি ये असमयरे उपस्थित होइछ तुमे कंसर राज दरबारे वत्स कारण कोन हे देवर्षि वत्स भ्रमण करी जाउथली गगन मंडले देखिली मथुरा नगरे राजा दरबारे विरस मनरे वीर कंसासुर सुर हे कंस राजा चिंतित मन सुर हे कंस राजा विरस बदन वीर कंसासुर सुनिब हे देवर्षि कुहरस हे देवर्षि वत्स जानिअछ तुम्भे हे देवर्षि देवकीर अष्टम गर्भर संतान हेउछि मोर कालकंटक देवर्षि वत्स एणु हे देवर्षि वत्स पिता उग्रसेनक गादिच्युत करी सिंहासनारोहण कला वीर कंसासुर नारायण नारायण निर्वासित करियाछि पुरातन मंत्री अक्रूरको मथुरा राज्य नारायण देवर्षि वत्स देवकी वसुदेवको निक्षेप करियाछि मुहि अंधकार कर कक्ष मध्ये हे देवर्षि कोटि कोटि करि सर्वपुत्र विनाश करिथिलि मो तर्पण शिरा नारायण नारायण सप्तम गर्भर संतान होइला अदृश्य देवर्षि वत्स अष्टम गर्भर संतान जन्म हेबा मात्रके छुटी गली मोहि अंधकार कर कक्ष मध्ये तापरे हे देवर्षि वत्स आकाश धरिली बाहुरे मोहर वत्स हे देवर्षि वत्स से पुत्र नथिला थिला एक कन्या से पुत्र हे ओ कन्या देवकीर अष्टम गर्भर संतान मोर कालकंटक हे देवर्षि हे देवर्षि नेई कचारंत दर्पण शिलारे हठ हुंडा खड़पर धारिणी मां दुर्गा रूपे आविर्भाव होई महान सन्याका से कही गला केतेटा अक्षर हे देवर्षि कौन कही गला वत्स रे कंस तो तेजिया बधी बसे बढ़ुछि गोपरी अष्ट वर्ष विनाशिब आसी मथुरारी देवर्षि वत्स जानिअछ हे देवर्षि तुमे जीवी नहीं गोपनग्र मुहि वत्स गोमतरु शिर रही अछि सत्य वत्स जदि जमुना जलक करिबि मु स्वर्ष मूर्ख न फाटी मु होइबि नारायण नारायण एणु हे देवर्षि वत्स जानिअछि वीर कंस ताहारी शत्रु बढ़ुअछि सेहि गोपपुरी वत्स एणु देवर्षि वत्स रहिछि कि उपाय तुमरी पासे न जाई मु गोपपुर बोध करि परिबि मोहि देवकीर अष्टम गर्भर संतान सेहि गोपपुरे उपाय
ଉପାୟ ଅଛି ବତ୍ସ। କଣ କହିଲେ ଦେବର୍ଷି? ହଁ ବତ୍ସ। ରହିଛି ଉପାୟ। ନ ଯାଇ ମୁଁ ଗୋପପୁର ବୋଧ କରିପାରିବି ସେହି ଗୋପପୁରେ ଦେବକୀର ଅଷ୍ଟମ ଗର୍ଭର ସନ୍ତାନ। ନିଶ୍ଚୟ ବତ୍ସ। ପ୍ରକାଶ କର ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ମାନସ ପୁତ୍ର ଦେବର୍ଷି ନନ୍ଦ। ତାହେଲେ ସ୍ଥିର ମନରେ ସ୍ଥିର ଚିତ୍ତରେ ଶୁଣ ବତ୍ସ, କରୁଛି ପ୍ରକାଶ। ବତ୍ସ, ଦେବକୀର ସପ୍ତମ ଗର୍ଭର ସନ୍ତାନ, ଅଦୃଶ୍ୟ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ଦେଇଛି ରୋହିଣୀ ଗର୍ଭରେ। ଅବଶ୍ୟ ଦେବକୀର ସପ୍ତମ ଗର୍ଭର ଅଦୃଶ୍ୟ ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ହୋଇଛି ଗୋପପୁରେ ରୋହିଣୀ ଗର୍ଭରେ। ଆଉ ଦେବକୀର ଅଷ୍ଟମ ଗର୍ଭର ସନ୍ତାନ ବଢୁଅଛି ଯଶୋଦା କୋଳରେ। ଦେବର୍ଷି, ତାହେଲେ ଦେବୀ ମୁଁ ଏକ ଉପାୟ। ପ୍ରକାଶ କର ହେ ଦେବର୍ଷି। ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର ବତ୍ସ। ମୃଗୟା ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଯାଇଥିଲୁ ତୁହି ପୁରର ମଥରେ। ମୃଗୟା ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଯାଇଥିଲୁ ତୁହି ପୁରର ମଥରେ। ସଙ୍ଗତେ ଆଣିଲୁ ପୁତନା ସୁନ୍ଦରୀ, ଆଣିଲି କଂସା ସୁନ୍ଦରୀ। ତାକୁ ସ୍ମରଣ କର, ନିଜେ ଆସିବେ ଚରଣରେ। ତାକୁ ସ୍ମରଣ କର। କାହିଁକି ହେ ଦେବର୍ଷି? ଜାଣିଲି ବିଦ୍ୟାରେ ଗୋଟେ ପାରଙ୍ଗ, ସେହି ପୁତନା ସୁନ୍ଦରୀ। ଦେବର୍ଷି, ଜାଣିଲି ବିଦ୍ୟାରେ ଗୋଟେ ପାରଙ୍ଗ, ଗୋଟେ ପୁତନା ସୁନ୍ଦରୀ। ଗୋପଠା ପୁତନା ସୁନ୍ଦରୀ, ସ୍ଥାନରେ ଦେବୀ ସମରୀ। କ୍ଷୀର କରିଲେ ପାନ, ରସ ଯିବେ ସେ ନନ୍ଦ ନନ୍ଦନ ହେ। କ୍ଷୀର କରିଲେ ପାନ। କଣ କହିଲ ଦେବର୍ଷି? ବତ୍ସ, ମୃଗୟା ପାଇ ଯାଇଥିଲି ମୁହିଁ ଘୋର ବନ ମଧ୍ୟରେ। ବତ୍ସ, ଭେଟ ହୋଇଥିଲା ସେଠି ମୋର ପୁତନା ସୁନ୍ଦରୀ ସହିତ ଅରଣ୍ୟ ମଧ୍ୟରେ। ଦେବର୍ଷି, ବତ୍ସ, ରଖିଅଛି ପୁତନାକୁ ମୁହିଁ ମଥୁରାର ରାଜଉଆସରେ। ତାହେଲେ ହେ ଦେବର୍ଷି, ବତ୍ସ, ଜାଲନ୍ଦ ବିଦ୍ୟାରେ ଧୁରନ୍ଧର ମୋର ପୁତନା ସୁନ୍ଦରୀ। ପ୍ରେରଣ କରିବି ପୁତନାକୁ ମୁହିଁ ମଥୁରାର ଗୋପ। ବତ୍ସ, ଆଉ ଆସନ୍ତା କାଲି କରୁଛି ନନ୍ଦରାଜା ନନ୍ଦୋତ୍ସବ। ଦେବର୍ଷି, ବିଳମ୍ବ ନ କରି ପେଶି ଦିଅ ସେଇ ପୁତନାକୁ, ଛୁଟିଯିବ ସେଇ ଗୋପନାଗ୍ରୀ। ଦେବର୍ଷି, ସ୍ଥାନରେ ବିଷ ଭର୍ତ୍ତି କରି ପାନ କରାଇବ ସେହି ବେନିପୁତ୍ରକୁ। ନିଶ୍ଚୟ ହୋଇବେ ନିଧନ। ଉତ୍ତମ ପ୍ରସ୍ତାବ ଦେଇଅଛ ତୁମ୍ଭେ ଆଜି ବ୍ରହ୍ମ